देती। अच्छा तनी मनी अरे लगा दे तो जने हजे जीवन भरना छोड़। एगो लड़की के बियाह भइल बा। आवल तनी देखी सोहे का कदम मजा आया। ओनिया से देख ले के बाद हां निशा भिखारी भैया लड़की के शादी भइल बा। तुम्हारा चेहरा नायिका वाला नहीं है, नायिका वाला भी है। इतनी सुंदर हो। शादी भइला के बाद पति पत्नी शीश पर बैठल बड़े मेहरारू बनी लजाते हैं कि कम एज में बियाह हो जाता। बियाह हमार कजने कम करबे करी है पहला मिलन बा। तो कह तरीका कि घूंघटा उठा के राजा अरे देख ले निचान हो। अरे नकिया से नथिया ना उतार सीमान हो। पहला मिलन चौथारी हो कि आपन ठोर जन फसाई हमारा ठोरा कि हमारा लाज लागे आई कैसे हमारा लाज लागे आई कैसे कि हमारा लाज लागे आई कैसे अरे के पावे खाती कतना कतना कम कइले बैठे। अच्छा कि हमारा लाज लाया कैसे हमारा लाज लाया कैसे सो रहे में साथ भई बुझी तनी भाना।